श्री महामृत्युंजय स्तोत्रम्। ओम अस्य श्री महामृत्युंजय स्तोत्र मंत्रस्य श्री मार्कंडेय ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री मृत्युंजयो देवता गौरी शक्तिः मम सर्वारिष्ट समस्त मृत्यु शांत्यर्थम सकल ऐश्वर्य प्राप्त्यर्थम जपे विनियोगः। ओम रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकंठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकंठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकंठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। भस्मोद्धुलित सर्वांगं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। प्रलयस्थितिकर्तार मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चंद्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुरनुगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। शिवेशानं महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित्। शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगै पीडितं कर्मबन्धनै तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञापदेवेशं
त्र्यंबकाख्यमनं जपेत्। नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। ब्रह्मांड विजय श्री शिवकवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं। नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्मांड विजयं नाम सर्वावयवरक्षणं। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते। दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युस्य जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वह्नौ सिद्धिश्चेत् नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं पापलीलया। बभूव शिवतुल्यस्य यद्धृत्वानन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्भूभूतधारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षस्य विजयी चाभवद्धारणाद्यशः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीष्यव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवस्य देवलः पवनः स्वयं। अगस्त्यस्य पुलस्यस्य चाभवद्विश्वपूजितः। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं ह्रूं शिवायेति नमो मे पादुनासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं ह्रूं संसार कर्ते स्वाहा कर्णो सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पंचवक्त्राय स्वाहा दत्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहु सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैऋत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरीशः पातु चैशान्यम् ईश्वरः स्वयं। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधु मृत्युञ्जयः स्वयं। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा
पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं यदि स्यात् सिद्धिकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवम् तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अधिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचास्यास्य फलं नार्हन्ति षोडशीं कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेद्ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेद्यः शङ्करप्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। श्रीशिवस्तुतिः। नमः शिवाय रुद्राय नमः ओंकाररूपिणे भक्तस्थलस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः। गजचर्माम्बरभृते व्याघ्रचर्मधराय ते महेशस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। कपर्दिने सकलाय ककुद्भिध्वजशोभिने प्रसादस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमः परमात्मने तुभ्यां प्राणलिंगस्थलात्मने शुद्धस्फटिकवर्णाय शिवलिंगाय ते नमः। नीलकंठाय नित्याय निर्मलाय परमात्मने शरणस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। त्रिशूलमृगहस्ताय कुठारभयपाणये शिवलिंगैकरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमो दक्षमखान्ताय नमो अन्धकविघातिने नमः। सर्वज्ञरूपाय शिवलिंगाय ते नमः। पार्वतीशाय पृथवे पराय परमेष्ठिने नमस्ते नित्यतृप्ताय शिवलिंगाय ते नमः। नमस्ते वेदरूपाय नमः कंथानिषङ्गिणे नमस्त्वनादिबोधाय शिवलिंगाय ते नमः। नाटिताखिलभूताय नगजार्धशरीरिणे नमः। स्वतन्त्रतन्त्राय शिवलिंगाय ते नमः। नमः शशाङ्कचूडाय शशाङ्कायुतरुचिषे अलुप्तशक्तये नित्यं शिवलिंगाय ते नमः। नमः कैलासवासाय नमस्ते पुरघातिने नमोस्तुनन्तशक्ताय शिवलिंगाय ते नमः। निःश्वासोत्पन्नवेदाय शाश्वीभूत्रत्रयीमते नमस्ते भक्तिरूपाय शिवलिंगाय ते नमः। कमलोद्भववन्द्याय कपर्दिनजटिने नमः। कर्मक्षयात्मने तुभ्यं शिवलिंगाय ते नमः। नमो गणेशपुत्राय नमस्ते स्कंधसूनवे नमो बुद्धिस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः। ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं
किं नो मृत्युः करिष्यति। देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। भस्मोद्धुलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। प्रलयस्थितिकर्तार मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुरनुगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित्। शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगै पीडितं कर्मबन्धनै तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञापदेवेशं त्र्यम्बकाख्यमनं जपेत्। नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। ब्रह्मांड विजय श्री शिवकवचं नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्मांड विजयं नाम सर्वावयवरक्षणं पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युस्य जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वह्नौ सिद्धिश्चेतनास्ति संशयः यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं पापलीलया बभूव शिवतुल्यस्य
यद्धृत्वानन्दिकेश्वरः वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्भूभूतधारणाद्यतः त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं हिरण्याक्षस्य विजयी चाभवद्धारणाद्धियसः यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जयगीष्यव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः यद्धृत्वा वामदेवस्य देवलः पवनः स्वयं अगस्त्यस्य पुलस्त्य चाभवद्विश्वपूजितः ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु ॐ ह्रीं क्लीं ह्रूं शिवायेति नमो मे पादुनासिकाम् ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कंठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं ह्रूं संसार कर्ते स्वाहा कर्णो सदावतु ॐ ह्रीं श्रीं पंचवक्त्राय स्वाहा दत्तं सदावतु ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम ॐ महेश्वराय रुद्राय नितंबं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेय्यां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां रुद्रो नैऋत्यां स्थाणुरेव च पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरीशः पातु चैशान्यम् ईश्वरः स्वयं ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधु मृत्युञ्जयः स्वयं जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं यदि स्यात् सिद्धिकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवं तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अधिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचास्यास्य फलं नार्हन्ति षोडशीं कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेद्ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेद्यः शङ्कर प्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मंत्रः सिद्धिदायकः। श्री शिवस्तुतिः। नमः शिवाय रुद्राय नमः ओंकार रूपिणे भक्तस्थल स्वरूपाय शिवलिंगाय ते नमः।
गजचर्माम्बरभृते व्याघ्रचर्मधरायते महेशस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः कपर्दिने सकलाय ककुद्भिध्वजशोभिने प्रसादस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः नमः परमात्मने तुभ्यां प्राणलिंगस्थलात्मने शुद्धस्फटिकवर्णाय शिवलिंगाय ते नमः नीलकंठाय नित्याय निर्मलाय परमात्मने शरणस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः त्रिशूलमृगहस्ताय कुठारभयपाणये शिवलिंगैकरूपाय शिवलिंगाय ते नमः नमो दक्षमखान्ताय नमो अंधकविघातिने नमः सर्वज्ञरूपाय शिवलिंगाय ते नमः पार्वतीशाय पृथवे पराय परमेष्ठिने नमस्ते नित्यतृप्ताय शिवलिंगाय ते नमः नमस्ते वेदरूपाय नमः कंठानिषङ्गिणे नमस्त्वनादिबोधाय शिवलिंगाय ते नमः नाटिताखिलभूताय नगजार्धशरीरिणे नमः स्वतन्त्रतन्त्राय शिवलिंगाय ते नमः नमः शशाङ्कचूडाय शशाङ्कायुतरुचिषे अलुप्तशक्तये नित्यं शिवलिंगाय ते नमः नमः कैलासवासाय नमस्ते पुरघातिने नमोस्तुनन्तशक्ताय शिवलिंगाय ते नमः निःश्वासोत्पन्नवेदाय शाश्वीभूत्रत्रयीमते नमस्ते भक्तिरूपाय शिवलिंगाय ते नमः कमलोद्भववन्द्याय कपर्दिनजटिने नमः कर्मक्षयात्मने तुभ्यं शिवलिंगाय ते नमः नमो गणेशपुत्राय नमस्ते स्कंधसूनवे नमो बुद्धिस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति भस्मोद्धुलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति प्रलयस्थितिकर्तार मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं
किं नो मृत्युः करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति गंगाधरं शशिधरं शंकरं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुरनुगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित् शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगै पीडितं कर्मबन्धनै तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञापदेवेशं त्र्यम्बकाख्यमनं जपेत् नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। ब्रह्मांड विजय श्री शिवकवचं नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्मांड विजयं नाम सर्वावयवरक्षणं पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युस्य जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वह्नौ सिद्धिश्चेत् नास्ति संशयः यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं पापलीलया बभूव शिवतुल्यस्य यद्धृत्वानन्दिकेश्वरः वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्भो भूतधारणाद्यतः त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं हिरण्याक्षस्य विजयी चाभवद्धारणाध्यसः यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जयगीष्यव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः यद्धृत्वा वामदेवस्य देवलः पवनः स्वयं अगस्त्यस्य पुलस्यस्य चाभवद्विश्वपूजितः ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु ॐ ह्रीं क्लीं ह्रूं शिवायेति नमो मे पादुनासिकाम् ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कंठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं ह्रूं संसार कर्ते स्वाहा कर्णो सदावतु
ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दत्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैऋत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर् वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरीशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयम्। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं। दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं। यदि स्यात् सिद्धिकवचो रुद्रतुल्यो भवेत् ध्रुवम्। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। कवचं काण्वशाखोक्तम् अधिगोप्यं सुदुर्लभम्। अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च। सर्वाणि कवचास्यास्य फलं नार्हन्ति षोडशीम्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेत् ध्रुवम्। इदं कवचम् अज्ञात्वा भवेद्यः शङ्कर प्रभुम्। शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। श्री शिवस्तुतिः। नमः शिवाय रुद्राय नमः ओंकाररूपिणे भक्तस्थलस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः। गजचर्माम्बरभृते व्याघ्रचर्मधराय ते महेशस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। कपर्दिने सकलाय ककुद्भिध्वजशोभिने प्रसादस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमः परमात्मने तुभ्यां प्राणलिंगस्थलात्मने शुद्धस्फटिकवर्णाय शिवलिंगाय ते नमः। नीलकंठाय नित्याय निर्मलाय परमात्मने शरणस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। त्रिशूलमृगहस्ताय कुठारभयपाणये शिवलिंगैकरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमो दक्षमखान्ताय नमो अन्धकविघातिने नमः। सर्वज्ञरूपाय शिवलिंगाय ते नमः। पार्वतीशाय पृथवे पराय परमेष्ठिने नमस्ते नित्यतृप्ताय शिवलिंगाय ते नमः।
नमस्ते वेदरूपाय नमः कण्ठानिषङ्गिणे नमस्त्वनादिबोधाय शिवलिङ्गाय ते नमः नाटिताखिलभूताय नगजार्धशरीरिणे नमः स्वतन्त्रतन्त्राय शिवलिङ्गाय ते नमः नमः शशाङ्कचूडाय शशाङ्कायुतरुचिषे अलुप्तशक्तये नित्यं शिवलिङ्गाय ते नमः नमः कैलासवासाय नमस्ते पुरघातिने नमोऽस्तुनन्तशक्ताय शिवलिङ्गाय ते नमः निःश्वासोत्पन्नवेदाय शाश्वतीभूतत्रयीमते नमस्ते भक्तिरूपाय शिवलिङ्गाय ते नमः कमलोद्भववन्द्याय कपर्दिनजटिने नमः कर्मक्षयात्मने तुभ्यं शिवलिङ्गाय ते नमः नमो गणेशपुत्राय नमस्ते स्कन्धसूनवे नमो बुद्धिस्वरूपाय शिवलिङ्गाय ते नमः ॐ रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति भस्मोद्धुलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति प्रलयस्थितिकर्तार मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति गंगाधरं शशिधरं शङ्करं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुरनुगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं
किं नो मृत्युः करिष्यति। मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित्। शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं। मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगै पीडितं कर्मबन्धनै तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञापदेवेशं त्र्यम्बकाख्यमनं जपेत्। नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। ब्रह्मांड विजय श्री शिवकवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं। नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्मांड विजयं नाम सर्वावयवरक्षणं। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युस्य जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वह्नौ सिद्धिश्चेति नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं पापलीलया बभूव शिवतुल्यस्य यद्धृत्वानन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्भो भूतधारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षस्य विजयी चाभवद्धारणाद्धियसः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जयगीष्यव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवस्य देवलः पवनः स्वयं। अगस्त्यस्य पुलस्यस्य चाभवद्विश्वपूजितः। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं ह्रूं शिवायेति नमो मे पादुनासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कंठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं ह्रूं संसार कर्ते स्वाहा कर्णो सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पंचवक्त्राय स्वाहा दत्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहु सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय
स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः, आग्नेय्यां पातु शङ्करः, दक्षिणे पातु मां रुद्रो, नैऋत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्, वायव्यां चन्द्रशेखरः, उत्तरे गिरीशः पातु, चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु, चाधो मृत्युञ्जयः स्वयम्। जले स्थले चान्तरिक्षे, स्वप्ने जागरणे सदा, पिनाकी पातु मां प्रीत्या, भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स, कवचं परमाद्भुतं। दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं। यदि स्यात् सिद्धिकवचो रुद्रतुल्यो भवेत् ध्रुवम्। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। कवचं काण्वशाखोक्तम् अधिगोप्यं सुदुर्लभम्। अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च, सर्वाणि कवचास्यास्य फलं नार्हन्ति षोडशीम्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेत् ध्रुवम्। इदं कवचम् अज्ञात्वा भवेद्यः शङ्कर प्रभुम्। शतलक्षं प्रजप्तोऽपि न मंत्रः सिद्धिदायकः। श्री शिवस्तुतिः। नमः शिवाय रुद्राय, नमः ओंकार रूपिणे भक्तस्थल स्वरूपाय शिवलिंगाय ते नमः। गज चरमांबर भृते व्याघ्रचर्मधराय ते महेशस्थल रूपाय शिवलिंगाय ते नमः। कपर्दिने सकलाय ककुद्भिध्वजशोभिने प्रसादस्थल रूपाय शिवलिंगाय ते नमः। नमः परमात्मने तुभ्यां प्राणलिंगस्थलात्मने शुद्धस्फटिकवर्णाय शिवलिंगाय ते नमः। नीलकंठाय नित्याय निर्मलाय परमात्मने शरणस्थल रूपाय शिवलिंगाय ते नमः। त्रिशूलमृगहस्ताय कुठारभयपाणये शिवलिंगैकरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमो दक्षमखान्ताय नमो अन्धकविघातिने नमः। सर्वज्ञरूपाय शिवलिंगाय ते नमः। पार्वतीशाय पृथवे पराय परमेष्ठिने नमस्ते। नित्यतृप्ताय शिवलिंगाय ते नमः। नमस्ते वेदरूपाय नमः। कंठानिषङ्गिणे नमस्त्वनादिबोधाय शिवलिंगाय ते नमः। नाटिताखिलभूताय नगजार्धशरीरिणे नमः। स्वतन्त्रतन्त्राय शिवलिंगाय ते नमः। नमः शशाङ्कचूडाय शशाङ्कायुतरुचिषे अलुप्तशक्तये नित्यं शिवलिंगाय ते नमः। नमः कैलासवासाय नमस्ते पुरघातिने नमोस्तुनन्तशक्ताय शिवलिंगाय ते नमः। निःश्वासोत्पन्नवेदाय शाश्वीभूत्रत्रयीमते नमस्ते। भक्तिरूपाय शिवलिंगाय ते नमः। कमलोद्भववन्द्याय कपर्दिनजटिने नमः। कर्मक्षयात्मने तुभ्यं शिवलिंगाय ते नमः। नमो गणेशपुत्राय नमस्ते स्कंधसूनवे नमो बुद्धिस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः। ओम
रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं कालमूर्तिं कालज्ञं कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रदं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति त्रयक्षं चतुर्भुजं शान्तं जटामुकुटधारिणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति भस्मोद्धुलितसर्वाङ्गं नागाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययं शान्तं अक्षमालाधरं हरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति आनन्दं परमं नित्यं कैवल्यपददायिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अर्धनारीश्वरं देवं पार्वती प्राणनायकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति प्रलयस्थितिकर्तार मादिकर्तारमीश्वरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति व्योमकेशं विरूपाक्षं चन्द्रार्धकृतशेखरं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति गंगाधरं शशिधरं शङ्करं शूलपाणिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति अनाथः परमानन्तं कैवल्यपदगामिनी नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्त्यन्तकारणं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति कल्पायुर्देहि मे पुण्यं यावदायुरनुगतां नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति शिवेशानां महादेवं वामदेवं सदाशिवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निचौरभयं क्वचित् शतावर्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगै पीडितं कर्मबन्धनै तावकस्त्वद्गतः प्राणस्त्वचित्तोऽहं सदा मृड इति विज्ञापदेवेशं त्र्यम्बकाख्यमनं जपेत् नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। ब्रह्मांड विजय श्री शिवकवचं नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच
कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युस्य जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वह्नौ सिद्धिश्चेत् नास्ति संशयः यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं पापलीलया बभूव शिवतुल्यस्य यद्धृत्वानन्दिकेश्वरः वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्भूभूतधारणाद्यतः त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं हिरण्याक्षस्य विजयी चाभवद्धारणाद्धियसः यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जयगीष्यव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः यद्धृत्वा वामदेवस्य देवलः पवनः स्वयं अगस्त्यस्य पुलस्यस्य चाभवद्विश्वपूजितः ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु ॐ ह्रीं क्लीं ह्रूं शिवायेति नमो मे पादुनासिकाम् ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कंठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं ह्रूं संसार कर्ते स्वाहा कर्णो सदावतु ॐ ह्रीं श्रीं पंचवक्त्राय स्वाहा दत्तं सदावतु ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेय्यां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां रुद्रो नैऋत्यां स्थाणुरेव च पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरीशः पातु चैशान्यम् ईश्वरः स्वयं ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधु मृत्युञ्जयः स्वयं जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं यदि स्यात् सिद्धिकवचो रुद्रतुल्यो भवेत् ध्रुवं तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अधिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च
सर्वाणि कवचास्यास्य फलं नार्हन्ति षोडशीं कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनुयायी भवेत् ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेत्यः शङ्कर प्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। श्री शिवस्तुतिः। नमः शिवाय रुद्राय नमः ओंकाररूपिणे भक्तस्थलस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः। गजचर्माम्बरभृते व्याघ्रचर्मधराय ते महेशस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। कपर्दिने सकलाय ककुद्भिध्वजशोभिने प्रसादस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमः परमात्मने तुभ्यां प्राणलिंगस्थलात्मने शुद्धस्फटिकवर्णाय शिवलिंगाय ते नमः। नीलकंठाय नित्याय निर्मलाय परमात्मने शरणस्थलरूपाय शिवलिंगाय ते नमः। त्रिशूलमृगहस्ताय कुठारभयपाणये शिवलिंगैकरूपाय शिवलिंगाय ते नमः। नमो दक्षमखान्ताय नमो अन्धकविघातिने नमः। सर्वज्ञरूपाय शिवलिंगाय ते नमः। पार्वतीशाय पृथवे पराय परमेष्ठिने नमस्ते नित्यतृप्ताय शिवलिंगाय ते नमः। नमस्ते वेदरूपाय नमः कंठानिषङ्गिणे नमस्त्वनादिबोधाय शिवलिंगाय ते नमः। नाटिताखिलभूताय नगजार्धशरीरिणे नमः। स्वतन्त्रतन्त्राय शिवलिंगाय ते नमः। नमः शशाङ्कचूडाय शशाङ्कायुतरुचिषे अलुप्तशक्तये नित्यं शिवलिंगाय ते नमः। नमः कैलासवासाय नमस्ते पुरघातिने नमोस्तुनन्तशक्ताय शिवलिंगाय ते नमः। निःश्वासोत्पन्नवेदाय शाश्वीभूत्रत्रयीमते नमस्ते भक्तिरूपाय शिवलिंगाय ते नमः। कमलोद्भववन्द्याय कपर्दिनजटिने नमः। कर्मक्षयात्मने तुभ्यं शिवलिंगाय ते नमः। नमो गणेशपुत्राय नमस्ते स्कंधसूनवे नमो बुद्धिस्वरूपाय शिवलिंगाय ते नमः।